आज वंदस मज हर तरफ वुचान कि कह जुकाम कह ास दरअसल मुख्तलिफ जरासीम आसान मुख्तलिफ मौसमन मज पलान या सर्दी हंदिस मौसमस मज खास किस्म जरासीम आसान नचान यथ माहौलस मज यथ जन वनान राइनो वायरस तिम वायरस यम जन नस्ति हंदिस अंदरमिस हिस्सस मज पलान आसान तो यम खास अकिस दर्जा हरारतस मज रेप्लिकेट करान तो मल्टीप्लाई गसान 70 डिग्री बॉडी हुंद टेम्परेचर आसान यम सातन अचानक यह टेम्परेचर डाउन गसान वातान 30 डिग्री नस्ति मज तम सातन रेप्लिकेट गसान यम जरासीम मल्टीप्लाई गसान तो यम हेकान तकलीफ वातनयित यूंकि युस जन यह जरासीमन हुंद नशोनुमा आसान यम सातन गरम अंदर कमरन मज बिहित आसान पत्त अचानक नबर नेरान सोन बॉडी टेम्परेचर अचानक युस नस्ति मज तुरुन हवा अमूमन वनान बह द्रास नबर मे लज छट युथु बह नबर द्रास तिथु लाज मे पंद यिन युस जन यह पंद युन स्नीजिंग युन यह आसान रुत शगुन क्या अम तरह फिक्र कि जिस्मुक इम्यून सिस्टम सह फंक्शनल और जब तक ये स्नीजिंग होती है दैट मीन्स दैट योर इम्यून सिस्टम हैज स्टार्टेड वर्किंग दैट मोमेंट दे multiply the virus start multiplying in or replicating within the nasal tract the body starts to defend it by its immune system the first reaction to this virus replication is sneezing इसलिए युस जन स्नीजिंग आसान युस जन पोंद युन आसान यह अल्लाह ताला अस पे रहम करान तवे यह यम सात स्नीज यह 100 माइल्स पर आवर पकान यह स्नीज यह हेको रुकत कह यह खुदा ताला डिफेंस सिस्टम थोमुत ताकि युस जन यम जरासीम यम गसन खारिज जिस्म मज यम सात यम खारिज गसन तवे हुकुम कि अस पज यम सात पोंद तम सात पज अल्हम्दुलिल्लाह परुन ताकि अस करो खुदा ताला सुन शुक्र कि सोन इम्यून सिस्टम बिल्कुल तो ठीक तो ताबनाक तो युस अमिस ब्रोकन बोजान तमिस पज अमिस कुन वन यरहमकल्ला यम सात पोंद यी तमिक मतलब गो जरासीम गो दूर मगर बेहतरीन तो असल नुस्खो यह कि यम सात गर्मी मज नबर कुन आसो नेरान आसो पनुन युस जन यह बुथ या नस आसो वलित थावान ताकि अस गछ न अचानक टेम्परेचर डाउन कह उम्मीद कि तुम करू यथ पे अमल अल्लाह ताला करू तुह पे रहम तो अस पे रहम स्टे ब्लेस।